जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हन संगवारी हो, आप मन अपन लाइफ म मस्त होइहा, जबरदस्त होइहा अउ अपन अपन कार्य म व्यस्त होइहा संगवारी हो। त संगवारी हो, आज फिर हमन एक नया वीडियो लेके आए हैं संगवारी हो आप मन करा। तो संगवारी हो, हमर ब्लॉग म आप मन बने रहिहा अउ हमर चैनल ला संगवारी हो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दिहा संगवारी हो। काबर कि आप मन के मया दुलार से ही संगवारी हो हमन ला मोटिवेशन मिलथे अउ नया नया वीडियो बनाए के। तो चला संगवारी हो, हमर ब्लॉग म बने रहिहा। अउ दे हरे हमर रोगदा पंचायत के पताल के बारी, लाल लाल दिखत हे एकदम, देख लेवा। बहुत धुरिहा ले बारी लगे हे। ए अर्जुन भैया मन के बारी ए ह। देख लेवा एकदम टमाटर ह ललिया के पूरा। सामने में जाके आप मन ला बतात हूँ संगवारी हो। ए अरे देखा, भयंकर पाके हे गा, लेकिन एती आ त पहिली, एती आ ना। संगवारी हो, अउ पास जाके दिखा देत हन, एकदम प्योर देसी टमाटर हे संगवारी हो, देख लेवा, बहुत ज्यादा हे, प्योर देसी टमाटर हे संगवारी हो। साइज भी बहुत बड़े बड़े हे, तो आप मन खरीदारी करे जरूर आहा संगवारी हो अर्जुन भैया के बारी म। ए देख लो, हर पेड़ म टमाटर हे, लाखों करोड़ों अरबों के संख्या म टमाटर हरे संगवारी हो। भयंकर पाके यार, तेकर दई लेके आदर देख लो संगवारी हो, कतको ले जा सकत हे गा इहाँ ले, जेतका नहीं तेतका। अब ये दे नाली हे, ये नाली ल हमन खोदवाए हन, उहाँ के जात ले हे पूरा नाली ल खोदवाए हन हमन। अउ जस्ट रोड के सामने म हे संगवारी हो, धारसी अउ रोगदा के बीच म। आप मन ला खरीदारी करना होही टमाटर के, त बिल्कुल आहा, एकदम सस्ता म लगाथे हमर भैया मन। चला ठीक हे, अब जाबो धारसी। अब बारी पताल के मालिक करा आप मन ला मिलवात हन। ए दे हे भाई, ए देख लेवा, ई हरे टमाटर के खरीदारी करना होही त तुरंत आहा ले हे। धारसी अउ रोगदा के बीच म हे थोक टमाटर। एकाक ट्रैक्टर, दू-दू ट्रैक्टर, तीन-तीन ट्रैक्टर, कतको ले जा सकत हे इहाँ ले। चला फर्जी, अब धारसी निकलबो हमन। अउ रास्ता म एक ठा पोल्ट्री फार्म पड़िस हे संगवारी हो, हमर बलराम भैया मन के पोल्ट्री फार्म के जम्मो कुकरी ला आप मन ला देखाबो। तो चला फिर लेगत हन ओमन के फार्म हाउस म, पोल्ट्री फार्म म। ए दे देखा संगवारी हो, ए हरे पोल्ट्री फार्म के जम्मो मुर्गी मुर्गा मन हवय। देखा कतका कस हे। आप मन ला खरीदारी करना होही संगवारी हो, त जरूर आहा। चिल्हर 120 रुपया रेट म बेचथे। ये देखा संगवारी हो, ये अभी छोटे छोटे हे, बहुत सारा मुर्गी मुर्गा मन हवय। देखा संगवारी हो, ओमन के चारा धरे के जगह भी बनाए हे बलराम भैया ह। अउ देखा पंखा भी हे। तो खरीदारी करना होही त ये धाराशिव रोड म पड़थे संगवारी हो, पोल्ट्री फार्म बलराम साहू poultry farm. चला संगवारी हो, खरीदारी करे के लिए जरूर आहा आप मन। अउ एती लगे हे बारी, ए दे देख लेवा, बहुत अकस बारी लगे हे, बहुत धुरिहा के जात ले। देख लेवा, प्याज लगे हे, भांटा लगे हे, अउ गोभी लगे हे, मिर्ची, अउ पोल्ट्री फार्म के मालिक से मिलात हन आप मन ला, ये दे देख लेवा। त कतका हे भैया चिल्हर बता, प्राइस बता दे। 115 रुपया का। 115 रुपया हे संगवारी हो। अउ थोक मा ले परथे कर देगा। अउ थोक मा? अलग रेट परथे वहाँ। अलग रेट परथे, ठीक। ठीक हे संगवारी हो, तो आप मन जरूर आहा खरीदारी करेला बलराम पोल्ट्री फार्म, धारासी रोड। संगवारी हो, अउ ये देखा हमर गिया के छेरी, जम्मो छेरी मन हे संगवारी हो, ये रस्ता म जात रहेन त भेंट डारेन हमर गिया ला। चला हमर अउ गिया से मिलवात हन आप मन ला। ए दे संगवारी हो, हमर गिया जात हे, अउ ओकर छेरी मन ला देखा, ए दे, ए दे हमर गिया मुड़ के देखत हे, रुकिया गाड़ी रोकबो। ए दे संगवारी हो, हमर गिया आ गे। गिया नमस्कार। नमस्कार, बने बने गिया। बढ़िया। ए दे हमर गिया हे। कति गे रहत? गए रहन बकरी चराए। बकरी पालन मैं करत हाँ। बकरियों पालन करत हे? त नहीं करत हन जी। गिया तो जानते नहीं है बकरी कहाँ है गिया, काकर बकरी है, ओनर, बकरी के ओनर मैं है ना। ये बकरी पालन करत हे हमर गिया हा। एला कथे पुरुषोत्तम श्रीवास। श्रीवास। जो भी चाहिए, बकरी चाहिए, बकरा चाहिए, पाठी चाहिए। हाँ, बिल्कुल ले आवा। बिल्कुल ले आवा। हाँ। बेझिझक, सब प्रकार के बकरी बकरा मिलथे हमन करा। हाँ। हाँ। ठीक है संगवारी हो, हमर पुरुषोत्तम गिया करा जल्द से जल्द ले आहा भाई। हाँ, ये बकरी मन देखा सकत हे, विचार के। ये दे, देख लो, पीछू में भी आत हे। हाँ। बोकरा जात हे, वो दे। हाँ। आ जा, आ जा, आ, आ। चला ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, धारासी से तो हमन आ गए ना अब। अउ संगवारी हो, रास्ता म खाए पिए के का का जिनिस पड़िस संगवारी हो, वो तो आप मन ल जरूर बताएन। तो संगवारी हो, खरीदारी जरूर करिहा संगवारी हो। टमाटर के खरीदारी करिहा संगवारी हो, हमर अर्जुन भैया करा थोक म कई ट्रैक्टर ले जा सकत हे संगवारी हो। अउ चिकन मुर्गी के खरीदारी करिहा संगवारी हो, बलराम भैया करा एकदम सस्ता म। अउ संगवारी हो, सबसे बेस्ट बकरी बकरा हे संगवारी हो, हमर पुरुषोत्तम श्रीवास संगी करा। तो ओकर करा भी आप मन एकदम सस्ता म मटन ले जा सकत हे संगवारी हो, बकरा, बकरी। तो चला संगवारी हो, आप मन के आए के इंतजार रही। अउ हमर ब्लॉग वीडियो ह आज के लिए बस इतने कस रही संगवारी हो। कल फिर मिलबो एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।